हाँ, मोर संगवारी हो, संगवारी हो, हाँ, डोकरी दाई मोर डर्रा गे रहिस ते देखो आज। संगवारी मन ला जय जोहार, संगवारी हो, स्वागत है आज के एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करथों बहुत अच्छा हो। तो अभी आप मन ला पता है कि 3 तारीख से नवरात्रि स्टार्ट होने वाला है, तो आप मन मोला देखत हो, कैसे लगत हो कमेंट करके बताओ। फुल लुक ला नहीं दिखा पाहूँ, शूटिंग है एकदम जल्दी जल्दी होइस हे, शाम हो चुके रहिस हे तो थोड़ा लेट हो गए, तो फुल लुक ला आप मन ला दिखात हों मैं हा। और पूरा वीडियो देखो संगवारी हो, पूरा मेकअप सब चीज होए तेकर वीडियो बने हेबे। तो बताओ, कमेंट करू और चैनल में नया हो तो सब्सक्राइब करे बर झन भूलहू और अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर करू और कमेंट में जय माता दी जरूर लिखू संगवारी हो। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में, आप मन पूरा वीडियो के देखे बर मिली, कैसे कैसे शूटिंग होइस हे, कैसे मेकअप होइस हे, त पूरा वीडियो देखू, स्किप मत करहू, पूरा देखू। तो चलो बने रहा आप मन व्लॉग में। तो संगवारी हो, देखो अभी मेकअप होवत हे, मेकअप आर्टिस्ट आहे दे मेकअप करे बर। ते संगवारी हो, एकर देखो मोर सेविका, सेविका नो दादा, मोर बहिनी ह मोर पैर में आलता लगावत रहिस हेबे। आलता लगाए के पहिली ना थोड़ा से हल्दी लगाबे तो ओकर कलर अब एकदम अच्छा खिल के आथे, तो हल्दी लगात रहिस हे। ओकर बाद फिर आलता लगइस हे मोर पैर में। बहुत ही मदद करिस हे मोर सब झन, मोर बहन मन ह, मोर घर के मन ह, सब झन बहुत सपोर्ट करिस हेबे। ये देखो आलता लग चुके हेबे, अभी मेरा मोला पायल पहिनात हे मोर बहन ह। मोर पैर कितना सुंदर लगत हे, एकदम माता रानी के पैर असन। आप मन ला कैसे लगत हे कमेंट करके बताओ संगवारी हो। मोला तो बहुत ही सुंदर लगत हे, अच्छा लगत हे अउ बहुत ही अच्छा फीलिंग होइस हेबे माता रानी बन के। तो चलो आप मन वीडियो के आनंद ले, पूरा वीडियो देखो, स्किप मत करू, पूरा देखो तब मजा आही संगवारी हो। संगवारी हो, ये देखो मोर हाथ में लगावत हे आलता मोर बहन ह, काबर कि एकर मतलब इकरे ही जिम्मेदारी में रहिस हेबे, मोला चूड़ी भी पहिनाइस हेबे, आलता लगाइस हे, मतलब जो भी जो अदर हाथ पैर के काम रहिस ना तेला इही करिस हेबे, अउ बाकी मैं जो फेस मेकअप के काम रहिस हे ओला बहन करिस हेबे। भिलाई से आए रहिस हे बहन ह, मेकअप आर्टिस्ट हावे, एकर इंस्टाग्राम पेज हेबे मेकओवर बाय खुशबू करके, आप मन जाके बिल्कुल चेकआउट करहू। और अगर आप मन के घर भी कुछ ऐसे फंक्शन होथे या फिर कुछ आप मन ला लुक क्रिएट कराना है तो आप मन जरूर संपर्क कर सकथो। बहन बहुत ही सुंदर मेकअप करथे, तो मोर मेकअप भी यहाँ पास लगभग लगभग डन हो चुके हेबे संगवारी हो, आप मन ह देख सकत हो। बस ये दे थोड़ा ही बाकी हे मेकअप ह, और बहुत सुंदर ढंग ले बहन ह मोर मेकअप करे रहिस हे। और मैं ह ना फर्स्ट टाइम ऐसे लुक क्रिएट करा हूँ, तो मोर फुल लुक कैसे लगत हे आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। और ये देखो, ये हरे मंडावी स्टूडियो के ओनर तनु मंडावी, जो ह आए रहिस हे मोर फोटोशूट बर, तो वहू बहुत सुंदर ढंग ले फोटोशूट करे हे। एकरो इंस्टाग्राम पेज हेबे एमडीवी स्टूडियो करके, आप मन जरूर एक बार चेकआउट करहू और फॉलो करहू। और अगर आप मन के घर कुछ भी इवेंट होथे, कुछ भी प्रोग्राम होथे, तो आप मन जरूर सेवा के मौका दुहू संगवारी हो। बहुत ही सुंदर फोटो वीडियो एडिटिंग करथे, क्लिक भी करथे बहुत ही अच्छा। तो बहुत सुंदर ढंग ले करिस हेबे, देख सकथो अभी मोर ए मेर शूट चालू हो चुके हेबे। और ए हरे थोड़ा मतलब बाहर के शूट, और शाम हो गई तेकर वजह से आउटडोर शूट नहीं कर पाए हवन, घरे में करे हवन। जो जितना भी शूट रहिस ते मन ला आउटडोर करतेन तो और अच्छा आतिस संगवारी हो मोर फोटो वगैरह मन ह, काबर कि नेचर के साथ तो बहुत ही अच्छा आथे फोटो मन। तो लेट हो चुके रहिस हे। तो कैसे लगत हे संगवारी हो, मोर फुल लुक कैसे लगत हे आप मन ला कमेंट करके बताहू। माता जैसे लगत हो कि नहीं लगत हो, तहू ला कमेंट करके बताहू आप मन ह। तो देखो बहुत ही सुंदर मेकअप करे हे खुशबू बहन, आए रहिस हेबे भिलाई से मोर मेकअप करे बर। तो बहुत बहुत धन्यवाद बहन, अगर व्लॉग ला देखत हो बस तो बहुत ही अच्छा मेकअप करे हे। तो संगवारी हो, आप मन ला पूरा जो भी वीडियो हवे बने हे, शूट होए, ते ह मोर इंस्टाग्राम आईडी में देखे बर मिलही, तो जाके फॉलो करो सीजी गरिमा 09 ला। संगवारी हो, संगवारी हो, हाँ, डोकरी दाई मोर डर्रा गे रहिस ते देखो, आछी रे डर्रा गे रहूं कथे। दुर्गा माता असन दिखत नहीं है। अब देख ले, असलियत में आही तो पूरा डर्रा जाही दादा। हाव, डर्रा गे रेस वो। ए दे बेचारी हे, डर्रा गे रे दादा। दुर्गा माता लगत हे। नूपुर किरीट।